अब बाद मार दे चले बुचुल चाचा हेलो हेलो हाँ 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 भारती जी आई अकेले रौरे खाली आई अकेले रौरा ढेर दिन अब जीवो कर रौरा में बात बतियावत नहीं सही में कि नृत्य के जवाब भारती के नाम हालांकि सब मंच जहाँ होखेन अंजनी चाचा ते मंच पर लोकगीत भी सोच समझ के ही गावे के पड़ी बाकी का करब अब चलती के नाम गाड़ी हो तब हमरो हमें तनी मनी बिगड़े के पड़ी एक जानी के अब जानी जहाँ शब्द हो गए जानी जे कि अब सब शुरू हो गए एक जानी के पति देव बाहरा जाए के तैयारी कैले बड़न हाथ धो के कह तरीके राजा जी आज के गई गौरइबो करब तो कहिया आई हमरा भैया की ओर से आशीर्वाद हमेशा मिलल बाजू मिलल कह तरीके कौना सुहागिन के साथ ना हो कौना मेहरारू के मन ना हो आ कौना औरत के इच्छा ना हो कि पति हमार 2 रुपया कमईते बाकी जाड़ा में आखी के सोझा रहे कि तकत अरे नैना भइली जल आए की न लागताटे आहे बोला कि देह सुख सुखा हर भई अबलोर पूरा गिरला से कि देह सुख सुखा हर भइली अबलोर पूरा गिरला से काजरा भइल बा चिप चिपा होए बोलो और कहतरी प्योर भोजपुरी भाषा में कि चीनी के चोभोरल चाही तो पियाला पर खट्टा हर लागे चीनी के चोभोरल चाही तब पियाला पर खाता हर लागे खाए के न करता हिबा होए बोला
कबहू मरद बाहर नहीं खनावत आ बाहर से घरे नहीं खनावत तो अंत में भारती को हतरी जगनारायण भैया की ओर से पुरस्कार मिला। भारती को हतरी कि होई गौआ नगरिया के अरे लोगवाई सलाह देता ये गौआ कि गौआ नगरिया के देखो भोजपुरी कैसे कहा अरे लोगवाई कि गौआ नगरिया के अरे लोगवाई सलाह देता भारती जन तरुकाल न कहता हे गोलू रजवे से बोलना बिया होए बोलो प्योर विदेशिया के धुन हो बड़े भैया के हमरा पुरस्कार मिलल बाकी लय उहे लागल कम से कम 1949 ईस्वी होला 1949 ईस्वी होला कौन लय कि बड़ी महंगी अरे पड़ेगी जुदाई किसी से कोई अरे प्यार ना करे उहे मेहरारू भोजपुरी भाषा में कहतरी अगर ये सब सुन ले हो कब तनी हाला करो तो सैया जाड़ा में अरे सरकार तनी लोकलो कलाकार के भाव दिहल जाला भाई जान के और दुआरी में हमरा तना प्यार पहले भी मिलल हम लोकले बन के रहना चाहिए हमरा उ सब पद के जरूरत नहीं गाना गाई लो ओकर बाद राकेश मिश्र के आ कल्लू जी के ओने बैठ के हम सुन सकत नहीं हमरे में क्षमता बा जे हमरा के कहू कुछ करने जान के भाई हम बैठ जाए तो सैया जाड़ा में अरे गावना करैती आ देखो गोलू राजा के ठोकर आ गोलू राजा के कट्टी न लगे हो यही से गोलू राजा धोती कुर्ता में रहले अरे राजा इनियन अरे काम अच्छा भैया आनंद आइल हा कथा ना तनी जोर से ताली बजा के हाला करके बताओ है तो इंग्लिश में कहल जाई दिस इज क्वालिटी ऑफ अंजनी सिंह एंड गोलू राजा मोह ए भारती तो सोइया अरे गवना पिंटू भैया गुड्डू भैया टुनटुन भैया हो का करम गोली लगेला से दिमाग भ्रष्ट हो गए माने भ्रष्ट माने का याददाश्त बसर नस में न्यूरो में प्रॉब्लम है गलती ना टुनटुन भैया हमार बड़ी पुरान पैसा दी कहां ए भारती अब है मेहरारू हे पूजा है ले आओ
हमने के बारी बारी से क्लास ले। अब पूजा का कहीं है हमरे ओरिया ए राजा हमरे ओरिया हमरे ओरिया ए राजा हमरे ओरिया। चंदन भैया के परिवार से है चाचा जी अशोक सिंह जी गार्जियन है। चंदन भैया के पिताजी तो टाइल्सों के दुकान पर रहे नु तो अंगुरी से नुनात रहे इतना लयदारी घर हम देखले भाई हमरे ओरिया हमरे ओरिया एक करवट फेरो एक करलन हमरे ओरिया गार्जियन हमारे दिनेश सिंह जी कोर से हजारों हजार रुपए पुरस्कार राउरे सब पुरस्कार बाकी हम दहिना हाथ से ले लेंगे न तो लेवर में काफे लगता न्यूरो प्रॉब्लम है। अच्छा मुर्गी के करा देखे के हाथ उठा के बताए जेकरा देखे के दिल से मन होई तो मुर्गी मारल जाई ई लोग के हम चेक करो न तो रहे हम जेकरा दिल से देखे के हाथ उठा के बतावे बड़ी संख्या कम बा रहे देते ना तनी मुर्गिया मरवा देला से नु नचनिया लोग के कला के जांच कइल जाला। ए मैडम हेने आओ तो तनी हां लगलू बने मुर्गिया पता तहर में परीक्षा बा मुर्गी मार देबू ओरिजिनल निकल जाइबे। अरे सब सीख जीबू तनी मुर्गी दिखाओ। मुर्गी जानती हो किसे कहते हैं भोजपुरी में मुर्गी और कपार में चुरकी पुरान घर में भुरुकी और लहसुन कोड़े खातिर खुरपी बहुत जरूरी है। अच्छा तार नाम का है अनुष्का तो मान लो हम कोहली अब तनी मुर्गी दिखाओ। ए जैसे बनाना निमन ने बा मिला जुला के जा प्रयास करो नंबर 30 नंबर आहा हा पूजा तू तो भाई तार मुर्गी के कौन काम बा इतना ना भगवानवा सुंदर बना देले बा के ही तरियादा पर माल टाल ले थी आधा देखा के गलतियों करी तो माफ हो जाए कि है अरे जैसे ई ना भाई कोनो बात ना भारती के मुर्गी देखो यार भारती तहार मुर्गी देखिए ओरिजिनल कलाकार इहो लोग निमन बा बाकी सर्व गुण संपन्न कि है कि जैसे ताली बजा दिया कलाकार खातिर। अच्छा सुनो इतना बिरजू महाराज के दिखा दिलू अब ये हमार दवा के बाकी बा अब ऐसा मरब तब जानब जे ओरिजिनल बा। आई नाम रही 5 लाख मार दे तो 5 लाख अभी गिन दे खरवासों में ऐसे कि खरवास में हम ठेकेदार बन जाइला नथुनी जा दुनिया रोड बोर्ड के देखो मार दे तो 5 लाख की है। अरे जैसे मार दे तो मार दो शिवानी तू बुझाता तैयारी कइले बड़ू एक यही सब फर्क है बैठल बड़ू केहू से ना मारे जीवन में ना ऐसे कि मर्द के मुंह की हो बाकी आवा हा हा का कहीं कहा तो नहीं खे
कि जैसे बराला सोइया पूछो जे का नारियल करो सोरी ओ सही फसईती ये हमारा अंतिम गाना बा अभी के, ऐसे कि अभी करीब 3 गो कलाकार के रुआ सबके सुने के बाद और वहाँ सबके सुनल बहुत ही जरूरी बा। हमने कहे जब 12 बजे के बाद फिर निर्गुण पूर्वी हुई जरा सुने के हुई बैठी आज स्टार कलाकार के देखे बहुत देखी ओकरा बाद अगर भाई से प्रेम होई ओरिजिनल सुने के होई तो चैलेंज दे के हमें सुनाई गीत सब कलू भैया के ना एक शब्द ना ऐसे कि हमारे दिल में रहेला अगर केहू कलाकार बात अरविंद अकेला कलू जी बाड़ा ओकर बाद पहले बानी रौरा सब साथ दे हटना तो एक केहू ने दे बैठो अभी एगो अनुपमा जादव बाड़ी बहुत सुंदर गायिका फुदेना ओली ले लो फुदेना बड़ी अच्छा नेक दिल के लड़की बाड़ी आज के डेट में बड़ा ही सुंदर उनकर चर्चा बा वो भी अच्छा गायिका बाड़ी उनकर आशीर्वाद हो सब है बाकी ओरिजिनल हुई हमरे से अरे जैसे अब भक्कू जी है क्या ये कौन वाले अरे बाप हो बाप सुनो ना इतना पैसा में चारों जनी के निपटावे को ही बनू तू हमारा के निपटावे के तो भाई सब दे ले ला हां एक बार कल्लू जी के दे बाकी कोई के ना एहनी का कौन काम बा ये तो खरवास में एक्स्ट्रा ड्यूटी पर काम चले ले भाई के मरना भाई को अरे जैसे नारियल का रसरी ओ सही अच्छा एगो ताली हमरा चंदन भैया खाती हो आशीर्वाद अपना जोर से तनी ताली बजा के आज इनके नु दिन बाकी हमनी के मजाक करो तनी जा नृत्यांगना लोग से इतना कलाकार आई बार ई चंदन भैया के दिन बा आशीर्वाद ताली बजा के अपना रुआ सब ही के मंच पर ए दुआरी गांव में एक हो कलाकार बाकी मत रहो ओ कोरी मन है जे 2 मिनट हम तहार पूज पति देव तो कैसे कहब ओ कवरी बड़ी पुराना एगो घरेलू टाइप के मित्र जरूर सबके गांव के हमर निशांत सिंह जी इनको के एगो ताली बजा के आशीर्वाद दी जब तक घर के देवता के पूजा ना होई तो बाहर से कोनो मतलब नहीं है निशांत जी बड़े ही अच्छा इंसान अच्छा सब लोग ले लो भारती अल्लाह है मारो जोहर जिंदगी घोड़ा बुंदा करबू जोहर जिंदगी में घोड़ा
हेलो